हेलो फ्रेंड्स, नमस्कार। मैं कृष्णावती त्रिपाठी, मेरे यूट्यूब चैनल पर आप सभी की स्वागत है। मैं एक बहुत प्यारा सा चुटकुला गीत लेकर आई हूँ और मेरा वीडियो पसंद लगे तो लाइक, सब्सक्राइब और कमेंट करके ज़रूर बताइएगा फ्रेंड्स कैसी लगी आप सबको। मेरा चुटकुला गीत बहुत प्यारा सा है, तो सुनिए, कमेंट करके बताइए। धन्यवाद। जय माता दी। जब रलिया गरदा उड़ावे तब सुधिया बालम के आवे। जब रलिया गरदा उड़ावे तब सुधिया बालम के आवे। जब रलिया गरदा उड़ावे तब सुधिया बालम के आवे। 4 महीना हो गर्मी के दीना, गर्मी के दीना में चूहे पसीना। 4 महीना हो गर्मी के दीना, गर्मी के दिनों में चूहे पसीना। के हो बेनिया डोलावे तब सुधिया बालम के आवे। के हो बेनिया डोलावे तब सुधिया बालम के आवे। जब रलिया गरदा उड़ावे तब सुधिया बालम के आवे। जब रलिया गरदा उड़ावे तब सुधिया बालम के आवे। 4 महीना हो बरसात के दीना, 4 महीना बरसात के दीना, बरसात के दीना में भीगे बदनवा। बरसात के दीना में भीगे बदनवा। के हो ओढ़ावे छतरिया तब सुधि बालम के आवे। के हो ओढ़ावे छतरिया तब सुधि बालम के आवे। के हो लगावे छतरिया तब सुधि बालम के आवे। जब रलिया गरदा उड़ावे तब सुधिया बालम के आवे। जब रलिया गरदा उड़ावे तब सुधिया बालम के आवे। 4 महीना हो ठंड के दिनवा, 4 महीना हो ठंड के दीना, ठंड के दीना में काँप बदनवा। ठंड के दीना में काँप बदनवा। के हो ओढ़ावे रजैया तब सुधिया बालम के आवे। के हो ओढ़ावे रजैया तब सुधिया बालम के आवे। जब रलिया बरदा उड़ावे तब सुधिया बालम के आवे। जब रलिया गरदा उड़ावे तब सुधिया बालम के आवे। जब रलिया गरदा उड़ावे तब सुधिया बालम के आवे। बहुत बहुत धन्यवाद फ्रेंड्स। कैसी लगी जरूर बताइए कमेंट करके।